रायपुर में जोर जोर के पानी गिरत हे और इसना मौसम में हमर संग ए समय मीर अली मीर जी हवय, छत्तीसगढ़ के जनकवि। आप मन अलग अलग मंच ले ओला सुनथव। अतका सरल आदमी हे कि अतका आसानी से पानी गिरत में इसने एक ठन छाँव में छइहाए में मुलाकात अगर छत्तीसगढ़ में कोनो कवि से हो सकत हे, तो मीर अली मीर साहब हे। मीर अली मीर साहब, अभी बड़े चक्कर हमन अलग अलग विषय लेके चर्चा करत रहे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के शोषण विषय में काफ़ी कुछ कहे हैं, लेकिन जतका आप मन के सुनइया हे, ते मन छत्तीसगढ़ के सिंगार आप मन से सुन रहे हैं, आक्रोश भी सुनना चाहत हैं कि अगर मीर अली मीर छत्तीसगढ़ के दर्द ल लिखथे, तो का लिखथे? अब छत्तीसगढ़ के शोषण करिया मन बर मैं छत्तीसगढ़िया मन के जाके गांव-गांव चेताथंव। एक ठन हुसियार बनव रे, अउ कोन चूकत हे देखव, हुसियार बनव रे। अउ अब्बड़ दिन ले जोहत रहेन या घले हे नोटा, अब घांटी बंधाइस अउ घे बिलई के टोंटा। तुमन सरकार बनव रे, अउ कोन चूकत हे देखव, हुसियार बनव रे। गठनहा हुसियार बनव रे, अब्बड़ चूकिन हे संगी, हुसियार बनव रे। काबर? हमन देखथन कि झन अटियाथे इहाँ रहि के। तब मैं लिखेंव कि ढेरा आंटे डोरी कस झन अटियावय, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। अउ जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, ताका झांकी झन करही उसेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। अउ बारी कुंदरा ला छाए हरहिन छरथन, खेती किसानी वाला काम। बारी कुंदरा ला छाए हरहिन छरथन, बारी कुंदरा ला छाए हरहिन छरथन, कोइला सकेले रथन बन पेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। अउ सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, ये हमर संस्कार हे। सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, बोरे बासी देबो महिला ढकेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। अउ ऐंठी मारे राख ला रमंज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। ये जमाना आना चाहिए। काबर के छत्तीसगढ़ में एक ठन मुठिया रोटी होथे, ओकर जांगर, किसान के जांगर से तुलना होथे मुठिया रोटी के। फरी फरी बात करैया के मुटका जियत दनाका, फरी फरी बात करैया के मुटका जियत दनाका, अउ ऐंठे मुठिया रोटी के जांगर पीठा तोर बताका। के ऐंठे मुठिया रोटी के जांगर पीठा तोर बताका। ये छत्तीसगढ़ के जेन शोषण, जेन संस्कार, जेन चलत हे, अब मैं कहता हूँ कि गुंगुआवत हवय आगी बने बंग बंग ले बार। गुंगुआवत हवय आगी बने बंग बंग ले बार, अउ लेसा जवय लेसइया के झन रहय आधार। काबर कि अब्बड़ दिन पहाय में संगी पंग पंगा देना। 17 साल हो गए। के अब्बड़ दिन पहाय में संगी पंग पंगा गेना, अउ हरन छत्तीसगढ़िया हमर राज आ गेना। के अब्बड़ छेना थापेन संगी का बखरी का बारी, के अब्बड़ छेना थापेन संगी का बखरी का बारी। अब खरही के रचैया कोने खोजव गा संगवारी, हमर राज आ गेना। के अब्बड़ दिन पहायन संगी पंग पंगा गेना। अउ हमर बियारा के राचर संगी ढोलकी लोहाटी के तारा, के हमर बियारा के राचर संगी ढोलकी लोहाटी के तारा। अब नौ बेड़िया ते कपाट लगा ले का गौंटिया के पारा, हमर राज आ गेना। राज आगे राज, हमर राज आगे ना, के अब्बड़ दिन पहाय में संगी राज आगे ना। का आक्रोश काबर हे? हाँ, आक्रोश के कारण है, प्रकृति के विनाश अउ संस्कार के कमी छत्तीसगढ़ में हमला दिखे ल पड़थे। काबर? हर जिनगी के एवरेज निकालेव, काबर नइ खटावव रे जांगर के पेरइया। आज जांगर के पेरइया दारू पी के समय से पहिली मर जावत हे। उनकर एवरेज एज के कमी हो गे। अब बनिहार तियारे बर किसान मन उड़ीसा ले, बंगाल ले, यूपी ले आदमी खोजथे। छत्तीसगढ़िया मन दारू पी पी के कमजोर हो गे कहिके, ओमन ला बनिहारी नइ तियारत हे, तब मोला आक्रोश होथे कि तुम्हर जिनगी के एवरेज निकालेव, काबर नइ खटावव रे तुमन छत्तीसगढ़िया। अउ रिजर्वेशन मा मार खागे, तुमला मैं चेतावंव रे, जागव छत्तीसगढ़िया। ये आक्रोश आए के पीछे एक बहुत बड़ कारण यहू हे कि हमन जानबूझ के, अब कहूँ गाँव जाबे त बनिहार नइ मिले लगे, त बनिहार कहाँ मिलही? हमन तो बोजा गेन अपने अपन में। तो आक्रोश के साथ साथ जेन छत्तीसगढ़ के जैसे कि कोन ठोने कहते हे गरी के चारा, सड़क तीर के भुइयां तोर नो हे अब, अतका तो जान ले। तब मैं कहे रहेंव एक बार कि कोन ठोने कहते हे गरी के चारा, अउ बुक चुबुक फोही बिचारा। हमन फोही हो गेन गा, चुहू के आमा के फोकला हमन गोही हो गेन। ये सब चीज छत्तीसगढ़ के निराकरण, अतने सुंदर हमर छत्तीसगढ़। एकर बखान कविता के माध्यम से मैं कई पइत करहूँ, लेकिन समय पड़थे नहीं, तो आक्रोश दिलाय ल पड़थे। हमर छत्तीसगढ़ में यहू बात लिखथन हमन कि पावन जल पाटी चुपरे बर इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाट मा जाके देखव गंगा उहों अमाथे ना। जहाँ पबरित गंगा मैया के उद्गम छत्तीसगढ़ में देखे बर मिलथे। माता सीता ला जब लांछन लगथे, त रमई पाट के जंगल में लक्ष्मण जी छोड़ के जाथे, तो माता के सीता के सेवा करे बर वहाँ गंगा मैया आए हे, एक पेड़ से जल अवतरित होथे अउ एक कुंड में माता सेवा करे बर विलुप्त हो जाथे। ये वो छत्तीसगढ़ हे, तभे वहीं बैठ के रचना में लिखे कि उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। छत्तीसगढ़िया भाखा मैना के भाखा। कि उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के छाँव, तरिया नंदिया तीर गाँव। गोतियारी हो मोर छत्तीसगढ़ महतारी। आप मन सुने हो मीर अली मीर साहब ला, ये मोबाइल के इंटरव्यू ज्यादा लंबा हो जाथे ना, तो आजकल के दौरा में इंटरनेट पर रहथे, तो सुने नहीं, नहीं तो तुम्हारे गोठियाए बर तो फिर रात पहा जाही। त आप मन अगर छत्तीसगढ़ राज ले मया करथा, अपन भाषा ले मया करथा, त वीडियो ला सुना अउ सुन के आने अपन संगी मन सुना, तेकर सेती एला शेयर करा, लाइक करा अउ जम्मो कति बगरावा।